مرشدی مبرسا سیدی مرشدی میری جند زبانی میری جند زبانی میری جند زبانی ہر دم سے پکارو ہر دم سے پکارو ہر ویلے پکارو ہر سمت پکارو میری جند زبانی ہو آپ پہ قربان ہو آپ پہ قربان ہو آپ پہ قربان میرے امی ابو میرے امی ابو ہو آپ پہ قربان ہو آپ پہ قربان میرے بھائی بہن میرے بھائی بہن ہو آپ پہ قربان ہو آپ پہ قربان دم مست کلندر دم مست کلندر میرے روح کے اندر میرے روح کے اندر ہر دم یہ پکارو ہر دم یہ پکارو دم دم یہ پکارو دم دم یہ پکارو ہر ویلے پکارو ہر سمت پکارو ہر گھڑی پکارو ہر گھڑی پکارو ہم عاشق تیرے ہم عاشق تیرے پروانے تیرے سیدائی تیرے کر مدد ہماری کر مدد ہماری کر مدد ہماری بڑی مشکل میں ہے بڑی مشکل میں ہے بڑی مشکل میں ہے اکا تیرے سہارے اکا تیرے سہارے اکا تیری امت اکا تیری امت تیرے در پر آئے تیرے در پر آئے جھولی کو بھر دے جھولی کو بھر دے ذرا جھوم کے کہہ دو ذرا جھوم کے کہہ دو لب چوم کے کہہ دو لب چوم کے کہہ دو لب چوم کے کہہ دو پرچم لہرا کر پرچم لہرا کر پرچم لہرا کر دنیا کو بتا دو دنیا کو بتا دو اگر دیوانے تیرے مستانے تیرے مستانے تیرے یہ شہر ہمارا یہ شہر ہمارا یہ تیرے سہارے ہم عاشق تیرے کر مدد ہماری کر مدد ہماری یہ شہر ہمارا یہ ملک ہمارا ہے تیرے سہارے غلام ہیں غلام ہیں اج جے کو چنگچی میں بیٹھوا جے کو دندے تے بیٹھوا جے کو ہوٹل میں بیٹھوا سب نبی سے محبت جو اظہار کیو جے کو جاتے بیٹھوا سب گرجی کرے محبت جو نبی سے اظہار کیو غلام ہیں غلام ہیں غلام ہیں غلام ہیں غلام ہیں غلام ہیں غلامی ہے رسول میں غلامی ہے رسول میں نہ ہو تو عشق مصطفیٰ نہ ہو تو عشق مصطفیٰ ہم عصمت رسول کے ہم چادر بطول کے ہم چادر بطول کے دوستو پہنجے جھنڈر کے متھے کہو ہم عظمت رسول کے ہم عظمت رسول کے انشاءاللہ سکون اطمینان سان یہ قافلو اگتے ویندو ٹریپر کی نماز درگاہ امین شاہ چشتی تے اتے ادا کرے خیر جی دعا گھردا سے پور اگتے روانہ پہنجے قافلے سان کوئی بھی دوست سوزکی کھان اگتے وطن کی کوشش نہ کرے ہیر مختصر بیان جیلا حضرت علامہ مولانا قبلہ سے شفیق نعرہ تکبیر نعرہ رسالت نعرہ رسالت نعرہ رسالت اعوذ باللہ السمیع العلیم من الشیطان اللعین الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم ان اللہ وملائکتہ یصلون علی النبی یا ایہا الذین آمنوا صلوا علیہ وسلموا تسلیما اللہم صلی علی سیدنا مولانا محمد النبی العمی وعلی وبارک وسلم سب گجی کرے موسیٰ پڑھو مولا یا صلی وسلم دائیماً ابدا على حبيبك خير كلهم مولاي صل وسلم
दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ कुल्लिहिम। काबिले सद एहतराम मौजा प्यारा भावरो, अल्हम्दुलिल्लाह रबीउल अव्वल शरीफ के बाबरकत महीने की शुरुआत थी चुकी है। पूरी दुनिया के अंदर जी अज शिकारपुर जा मुसलमान पंहिंजे आका मौला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से मोहब्बत जो इजहार करे रहा हैं, इं पूरी दुनिया के अंदर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा आशिक पंहिंजे आका मौला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे विलादत जे खुशियुनि में पंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से इजहार मोहब्बत और इजहार अकीदत करे रहा हैं। अजीजान मोहतरम, खुश नसीब आहियूं असां अहले सुन्नत वारा मुसलमान जो रब्बुल इज्जत असां के रबीउल अव्वल शरीफ के बाबरकत महीने पंहिंजे नबी सरदार सां उन्हनि जे विलादत जे खुशियुनि जे मल्हाइण जी सआदत नसीब फरमाई आहे। अजीजान मोहतरम, कोई कंहिं सियासी लीडर जा जुलूस कढी करे ऐं पंहिंजे लीडर के राज़ी करण जी कोशिश कंदो आहे, कोई कंहिं मिनिस्टर जे अॻियां झुमिर पाए करे उन जो पक्को जियालो ऐं कारकुन पाण खे साबित करण जी कोशिश कंदो आहे, कोई कंहिं MNA ऐं MP जे अॻियां नारा हणी करे ऐं पाण खे उन जो पक्को ऐं सचो मुहिब ऐं साथी साबित करण जी कोशिश कंदो आहे। अज़ीज़ान मोहतरम, इहे वॾेरनि जा ताल्लुकात आरज़ी हूंदा आहिनि, इहे MPs MNAs जा ताल्लुकात आरज़ी हूंदा आहिनि, इहे सियासी लीडरनि जा दिलासा ऐं ताल्लुकात आरज़ी हूंदा आहिनि, पर अल्लाह जो प्यारो महबूब नबियन जो सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको पंहिंजी उम्मत जे दुनिया जो भी सहारो आहे, जेको कब्र जो भी सहारो आहे, जेको क़यामत जो भी सहारो आहे, अॼु असां उन महबूब जे रज़ामंदे जे लाइ शहर शिकारपुर जे घिटिन में नारा हणी अॼु असां न कंहिं सियासी लीडर सां वफ़ा जो ऐलान करियूं था, न कंहिं MNA भोतार जी अॻे पोइते करण जे लाइ असां हिते बीठा आहियूं, पर अॼु असांजे जेकॾहिं नारनि हणण जो मक़सदु आहे त अल्लाह जी रज़ा आहे, जे अॼु असांजो शहर जे घिटिन में घुमणु आहे त मक़सदु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रज़ा आहे। ऐं बाबरकत आहिनि उहे माण्हू जिन पंहिंजे ज़िंदगियुनि जो मक़सदु अल्लाह उन जे रसूल जी रज़ा बणाई आहे। अज़ीज़ान मोहतरम, जॾहिं रब ऐं रब जो रसूल राज़ी थी वेंदो आहे त पोइ उन बाने खे कंहिं दुनिया जे कंहिं ॿिए इंसान जे परवाह करण जी ज़रूरत न पवंदी आहे। अॼु आशिक़ाने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पूरी दुनिया जे अंदर पंहिंजे आका मौला सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मोहब्बत जो इज़हार कनि था पिया। इंशाअल्लाह वरी 12 रबीउल अव्वल शरीफ जे बाबरकत दिहाड़े ते इहे ई आशिक़ाने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे शहर शिकारपुर में अज़ीम शान जुलूस कढी पंहिंजे आका सां मोहब्बत जो सबूत ॾींदा। ऐं जेके जलसा ऐं प्रोग्राम अल्हम्दुलिल्लाह 1 तारीख़ खां वठी शुरू आहिनि, उन्हनि प्रोग्रामनि में